ସବୁଦିନ ବେଶୀ କାଜଲ ଲଗେଇଦେଲୁ ଜଣା ଶାଢ଼ୀ ପିନ୍ଧି ନାଚ କରିପାରୁନିಲ್ಲ ନା ବଡ଼ बात ऐसी बन जाए प्यारा बनना सज जाए बात बेसी लगाने छाड़ी
구리 간디나? 나 간디. ଏଇଟା ହଉଛି କିଏ କହିଲ? ମାନେ ଚିକେନ ହୋଟେଲ ଏଠି ପୁରା ଆଖି ସିଧାରେ भातुन देखाबो सब गहना सब किन कराबो देखियो ना हां से पिंडियो नि हां हमरा जाय पे चले ने अबे त पड़े दी थोड़ी पानी खाली सब साथे देखा नानी तार मुझे तो लगा मेरी बहनों के जैसी कोई बहना नहीं मुझे रहना नहीं जैसे है चांद सितारों में मेरी बहना है एक हजारों में हम जैसे भोले भालों की दुनिया को ଆମକୁ ବିବାହ ଲଗନି କହୁଛନ୍ତି ଆମେ ଲଗିଆ ସବୁ ସରିଲା ପରେ ଆମେ ଲଗେଇଦା ଚଷମା ଏ ଅନାଅ ସବୁ
कोनी जाओ ना ए फालतू डाके फोटो उठाई था वो वीडियो कर दे जे बोले जाओ ना भाई पाखु लागे टिके तो भाई पाखे ठेला कर दी देखो समझ देखिए देखो ठीक स्माइल ठीक अरे टिके कोई हल्दी लागिथो तुम तीन लगो ना तुम देखो समस्त देखो टिके डाउन बस स्माइल देखिले हला
ନିଆଁଟା ପଳାଉଛି ନା ଗୋଡ଼ଟା ତାତିଛୁ ଆଉ ତାତିଛୁ ନିଆଁଟା ପଳାଉଛି ବା ସେଠି ଯିବି ତାଙ୍କ ଘରକୁ ଯିବେ ଏବେ ତାହେଲେ ମୁଁ ଯିବି କହୁଛୁ ତାଙ୍କ ସହିତ କ'ଣ କହିଲ ଧୂଆଁ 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 ନିଆଁଟା ସେପଟେ ଯାଉଛି ତାଙ୍କୁ କିଏ ଗୋଟେ ଖୋଲିକିରି ପାଣି ଯାଉ ମୁହଁକୁ ପଡ଼ୁଛି ସେ ଚଷମାଟା ପିନ୍ଧି ଗାନ୍ଧୀ ଦେଖିବା